भलुवा ला देखबे ना, त झब्बर झब्बर रेंगत रथे, भारी भरकम शरीर। अउ ओइसने शरीर रहिथे ना, ओइसने ओकर दौड़ाई के देखबे त दंग रह जाबे, तइसने दौड़थे। अउ ये ह पेड़ म चढ़ जाथे, पानी म तैर जाथे। हाँ, जइसे बघवा ल कथे ना कि दौड़े के रफ्तार 65 किलोमीटर प्रति घंटा हे, त भालू के ना दौड़े के रफ्तार 70 किलोमीटर तक के रथे। बता, अतका माने ओह दौड़थे भालू ह। अउ देखे म अइसे लगथे कि एह का दौड़ही, लेकिन ना अइसे दौड़थे, सांय सांय भारी दौड़थे। अउ भलुआ के बहुत दिमाग होथे भैया। अउ पहिली हमन छोटे छोटे रहन ना, त मदारी मन भालू ल लेके आवय, यानी भलुआ ल, अउ खेल तमाशा देखय, ओ गांव भर के देखय ओकर खेल तमाशा का, अति मजा आवय। अउ बघवा कस एहू ह अकेल्ला घूमना पसंद करथे, झुंड म एह नइ रहय। अउ शेर कस एहू ह गुफा म रथे। भालू ह शाकाहारी भी ए अउ मांसाहारी भी ए। हमर कोरबा जिला के जंगल म भालू पाए जाथे। ये जड़गा तुमान कति तो घर अंगना तक म आ जाथे कथे भालू ह। अउ भालू ह आदमी ल देखथे ना, त हमला कर देथे। अइसे कई झिन आदमी के ओह ना हमला कर करके मारे मारे हे, अतका हे भालू म। अउ रामायण म भी जामवंत नाम के भालू के एक ठी पात्र हवय, जेन ह सियानी के गोठ गोठियाथे। त ए तो होइस भालू के बारे म थोड़ा गोठ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।